हाँ, रामफल। यो काम कद तै करण लग गया था यो दारू वाला? जिक्र ना करे, आज पैग मारणा हो एकाधा। ना, ना, मैं कोनी पिया करूँ दारू। तो के काम आया था? मैं सानी लेण खातर आया था, सानी ल्याऊंगा अर या साइकिल लेके जाऊंगा। अच्छा, ले जा साइकिल तो। अच्छा। और सुन मेरी बात, हाँ, हाँ। जिक्र ना कर दिए। चलो ठीक है, कोनी। ठीक है ना? अलख निरंजन। शुभ की लहर, दिन की दोपहर। किस तरह चेले, राजी सै? नारायण महाराज जी। नारायण भाई, नारायण। के तकाजा पड़ रहा है बेटे, किस तरह टेढ़ा टेढ़ा चाल रहा है? के तकाजा पड़ रहा है महाराज जी, जमा तंग हो रहा हूँ मैं तो। अरे तंग नहीं रहेगा, मोड्यां की बाणी, तर जाएगा बगैर पाणी। साधु संतां की बाणी, मिल जाएगी तने बगैर पाणी। हाँ बच्चा, के परेशानी है, किस तरह गोबर ढोण लाग रहा है काले महाराज जी, परेशानी परेशानी है जीवन में, यो गोबर ढोणा लिख राख्या मेरे तो। यो कर्मां में तो कोनी लिख राख्या, यो तो। तो थम बताओ ना, इसका कोई समाधान है महाराज जी? समाधान तो हो जाएगा बेटा, नीति राख, नीति के बेड़े पार होवेंगे। बताओ महाराज जी, क्या करना है? नीति तो मन में साफ रहे मेरी तो। एक तो शनिवार आवा है। हाँ। दो रोटी काले कुत्ते ने तेल में चोपड़ के दे दिया कर। मंगलवार के दिन दो पेड़े, गऊ माता ने जो पाल राखी है, इनकी सेवा करण लाग रहा है बेटा, इन्हें दो पेड़े गऊ माता ने दे दिया कर, जो जिंदगी में ठाठ भोगेगा, काया माया में बड़ी ऊंची मंजिल होगी तेरी। ठीक है महाराज जी, यो काम तो मैं कर लूंगा, मेरा कष्ट कट जाएगा के? यो कष्ट कट जाएगा, गंगा नाल हो ले जाएगा तेरा। मेरा काम व्यापार में किमे लाभ हो जाएगा मेरा? दूध के काम में कदे टोटा नहीं पाओगा, पर पाणी मिला के ना बेचिए बेटा कदे भी। महाराज जी, थोड़ा बहुत तो मिलाणा पड़े, के करां? ना, दूध में पाणी ना दिए भाई, दूध का और पुत्र का कदे मान ना करिए। कभी पुत्र का, दूध का, काया का और माया का बेटा मान ना करिए। ये साधु संतां की बाणी है। चंगा बेटा, हम तो चालां हैं। ठीक है महाराज जी, थारी बात का मैं अमल करूंगा। अमल करेगा तो पार पाओगा बेटा। ठीक है, पाणी कोनी मिलाऊं, निकड़ू दूध बेचूंगा। निकड़ू बेचेगा तो निकड़ू फल पाओगा तू। ठीक है महाराज जी, आ जाओ महाराज जी, चाय पाणी पिया देंगे। ना बच्चा, इतना खेचला कोनी घालदे महाराज, तो आगे जावांगे तो भिक्षा मांगांगे। महाराज जी, चाय पाणी में किमी खेचला कोनी आया करै, आ जाओ मेरे दर पर, चाय पाणी पी जियो। चाल बेटा भाई, इतना तकाजा है, इतनी सेवा करण लाग रहा है तू, तो चाल भाई, पियांगे तेरे द्वारे पे, चाय भी पियांगे। बच्चा, तने कर तो लिया खेचला ही बाबा के लिए। कोई बात कोनी महाराज जी, बैठो, मैं इतना पाणी लेके आऊं थारे खातर। बड़ा खेचला घेर लिया भगत ने, बड़ी सेवा कर ली बाबियां की, भगवान बाणे की। चाय पाणी को तो सीर होया करे। चलो, यो भी कर्मां वाला करा तेरे बरगा, किसे माँ का जामेड़ा। यो सौभाग्य भी किस्मत वाला ने मिला करे महाराज जी। महाराज जी, दान भी यही होता है, जन का अर अल का। वाह बच्चा, जल पिलाया है, तेरी काया माया में बड़े ठाठ रहो, घर परिवार में बड़ी बरकत रहो तेरे। कितने पुत्रां में राज कर रहा है? महाराज जी, दो पुत्र हैं। चांद सूरज की जोड़ी मिल गई, और तने के चाहिए? हाँ, एक लक्ष्मी है, कन्या है एक। कन्या भी है? हाँ महाराज। चलो, उसका ही भाग्य का मिलेगा तने। और देगा बाबा गोरखनाथ। महाराज जी, के मिलेगा? ये गोबर ढोंदा रहा हूँ, देख ले थारा आगे। ये तो बेटा गऊ की सेवा कर रहा है। कन्यादान, गऊ दान, साधु दान एक बरोबर होता है। दानी दान करता है, उसकी पहचान मालिक करता है। तेरी आत्मा में दया थी, धर्म थी, जिब ए बाबा ने जांदे ने भी टोक के ले आया, बाबा चाय पाणी पी ले, भोजन पाणी कर ले। हाँ, न्यू ही सोचा महाराज जी कि मैं यो गृहस्थी जीवन है तो जिबे किसे साधु संत की इज्जत है, और गृहस्थी जीवन नहीं तो बेटा किमे कोनी, किसे साधु संत की भी इज्जत कोनी। ले महाराज जी, देख दे मेरा हाथ। बेटा, हाथ तो तू पहले उल्टा दिखाण लाग रहा, सोळा दिखा, हाथ दिखावा है बाबा ने। 16, मन्ने तो बेरा तो कोनी महाराज जी। कर्म रेखा का तो तू राजा था। के करां महाराज जी, राजा रुजा तो भिखारी बन रहा हूँ मैं तो। भिखारी तो बेटा ऑटोमेटिक ही बनन लाग रहा, आवा हर जाले जावा है तेरे धोरे, रुकदा तो तेरे धोरे है नहीं किमे। रुकदा तो कोनी महाराज जी। सुणता सबकी, करता तेरे मन की है तू। करूँ मन की तो मैं महाराज जी। बाहरल्यां की बात तो बर्दाश्त में हो जा, घरल्यां की तो बिल्कुल भी नहीं होंदी तेरे तै। कोनी होंदी महाराज जी। हाई चलाई ज्यादा रहा है। हाँ, यो भी बात जमा बाज रहा हूँ जी। घूंट कितनी मारया करे है बेटे? महाराज जी, थोड़ा बहुत थक जाऊँ ना, मार ली हूँ 12-1 बजे। थोड़ी बहुत तो कोनी पीणी है। काम फारिग होया। तू तो बैठा के लेवा पूरी। अरे बेटा, वो तो तिजोरी में पड़ी है, जौन सी अलमारी में पड़ी है, वो किसके नाम की है? क्यों, किस तरह बेरा लग गया इस बात का? बेरा क्यों नहीं है, मोडे नहीं है, भगवान ही ले रखा है हमने। के बताऊं महाराज जी, तुम तो सारी बात साची बताओ। साची बतावां है, जिबे माने है बाब्यां ने। एक तो दारू छोड़ दे बेटा, घर चलाणा है तो तन्नै, किमे तरक्की करणी है तो। ठीक है महाराज जी, छोड़ देंगे जी दारू। दारू छोड़ दे, तरक्की पावैगा और घर परिवार में बड़ी खुशी पावैगा तेरे। मन्नै तो घर परिवार सुख चाहिए, दारू दूरू तो मैं छोड़ दूंगा महाराज जी। यो जो शनि चक्कर चल रहा है, ले जाऊंगा, छोड़ जाऊं? ना जी महाराज जी, ले जाओ। पांच डांडे मारने बाबा ने तो तेरे। मार दूं? मार दो महाराज जी। नीचा हो ले। एक, दो, तीन, चार, यो पांच। यो तेरा कष्ट करड़ाई तोड़ दी बेटा। देखो महाराज जी, ये आगे काम धंधा में बरकत होगी तो। मौज पावैगा, जिंदगी में ठाठ पावैगा। थाने फेर बुलाऊंगा महाराज जी मैं, मेरा काम तकड़ा चाल जाएगा ना नू बढ़िया। फिर चोळा पर आ जाएगा बाबा ने भगवा। चोळा कोनी, आपका सारा भगमा बाणा नू का नू तैयार करके दूंगा जी महाराज जी। साची कहण लाग रहा है, कदे भूल जा गुण देख। महाराज जी, कोनी भूलां आपां ये बात, कोनी गुण पाछा भूल जाया करे। ना, आपां गरीबी में जीवणे यार, अमीर होया पाछा भी है ना, गरीबी कोनी भूलांगे वा। साधु संत की बाणी है। ठीक है। तर गया बगैर पाणी है। ठीक है महाराज जी। जा, मौज लेगा, जिंदगी में ठाठ लेगा। महाराज जी, एक समस्या और है। अभी भी कौन सी समस्या रहेगी तेरे? महाराज जी, घर वाली भी चिड़ चिड़ करया जा सारा दिन, उसका भी हाथ देख दियो। चलो, आवैगी बेटी तो देख दांगे किमे नी, आण दे बेटी। ले यो आगी, चाय ले लो महाराज जी। राजी रहो बेटी, राजी रहो। और आजा बेटी, बाबा धोरै आजा। आजा, महाराज जी के चरण छू के न बैठ, हाथ दिखवा तेरा। मौज पावैगी बेटी, बड़ी खुश रहेगी, घर परिवार में बड़ी बरकत रहेगी, काया माया में बड़े ठाठ रहोगे बेटी तेरी। दिखवा लिया हाथ, सारा दिन चिड़ चिड़ करया जावे। अच्छा, मैं चिड़ चिड़ करे जाऊं, हैं? सारी हाण दारू तू पीवे। फिर थक जाऊं तो थोड़ी बहुत पी ली हूँ, कोई बात नहीं। पी लूं, 7 बजे तन्ने दारू का ठेका दिख जाए, ठीक? भागवान, दिखवा ले कोई ना हाथ, अपने घर का संकट कट जाएगा महाराज जी, सिद्ध महाराज जी आ रहे। दिखवा चल ले। कोई नहीं, दिखवा लूंगी हाथ तो। कोई ना, आपां फिर बतला ले बाबा, देखिए। चाय पी लूं बेटी, 1 मिनट चाय, क्योंकि ये गिलास छोड़ दूं। और जाइए भगत जी, दिखवा ले बेटी। बेटी, थारे तो घर में कष्ट बहुत सै, अर तो दिन रात जूत बाजण लाग रहे। महाराज जी, इसी चक्कर में तो थारे घर में तो एकता ही कोनी बेटी। एकता तो दारू में है। पर दारू तो बेटी छोड़ देगा, इसने बता दिया बाबा ने वचन, और सुख मिल जाएगा तेरे घर में। छोड़ दूंगा मैं दारू तो, कोई दिक्कत कोनी। बस रहने दे। छोड़ दूंगा। हाँ, हाँ। इब तो मैं बेटा दारू छोड़ेगा जब किमे फायदा होगा तेरे घर में। मन्ने तो फायदा चाहिए महाराज जी। घर गृहस्थी जीवन पालना है ना, तो ये दारू ना छोड़ दे। इसका थोड़ा सा शरीर में भी कष्ट रहा महाराज जी, देखो ना कोई। कष्ट तो है इसके अंदर, कई कमियां बन रही बेटी। एक तो यो बेटी के एक साइड में दर्द बना है बेटा। महाराज जी, डॉक्टर कने भी दिखा लिया बहुत। पर इसकी तो चक्कर में फंस रही हो तो बेटी। पर आप समाधान करो ना किसी बात का। इस पे तो ऊपरी बुराई का डोरा हो रहा है बेटा। महाराज जी, या तो घणी समस्या बताओ हो फिर। इसने तो बेटा चार फेरी गुग्गा मेड़ी जाना पड़ेगा। गुग्गा मेड़ी तो जा आवांगे महाराज जी। तो चार फेरी करवा दे बेटा, राजी हो जाएगी बेटी यो। कोई ना, ठीक सै, आपां गुग्गा मेड़ी चल तेरे घर में सुख हो जाओगा। ठीक है महाराज जी। यो तेरी वजह तै होया है। कोई बात ना, फिर दारू छोड़ दे बेटा, दारू छोड़ेगा जिबे किमे सुख होगा तेरे घर में। महाराज जी, जिसके ठोकर लाग ना, जब ही बेरा लागा आदमी ना। और बेटी मौज हो जाएगी तेरे घर में, जब तक यो दारू नहीं छोड़ेगा तो बेटी किमे फायदा नहीं होगा। कोई ना महाराज जी, छोड़ देंगे दारू। ना छोड़ा बेटी तो तू छोड़ के चली जा इसने, ना दारू छोड़ता हो, तू छोड़ के चली जा बेटी इसने। ये काम करना पड़ेगा। ना, मैं छोड़ दूंगा दारू, छोड़ के जान कोन दूं ना। मेरे घर में सुख शांति चाहिए मने। जा तो बेटा दारू पी ले, जा। बाबा, तेरे ते के लुकोई है, इब देख कितना सूधा बन रहा है यो। और दारू पिए पाछे इसकी इसी जबान चलेगी। इब देख हंसे, देख लुकवा लुकवा। यो तो हंसेगा इब तो, इसकी साची निकलने लाग रही इब। कोई बात ना महाराज जी, छोड़ देंगे। छोड़ दोगे तो जिंदगी में फल पाओगा। अरे इसके नहीं ना देख, तेरे टाबरां कानी देख ले, बालकां कानी देख ले किमे। महाराज जी, टाबरां कानी देखण खातर देखूं, जब ही ये बात करूं, मैं दारू छोड़ दूंगा भाई। आजकल की बीरबानी पांच पांच बालकां ने छोड़ के भाज ली। हाँ, चली जाए महाराज जी। यो दारू इसी चीज है। और तेरे वाली ना भगा लिए कदे। ना। लुगाई का मोड्या ने बताई नहीं थी। ना महाराज जी, थम जो बात बताई है, उन पर सारी आपां अमल करूंगा। अमल करेगा तो बेटा फल पाओगा, और ना अमल करेगा तो हमारा के ले जाओगा। ठीक सै महाराज जी। बाबा, ये राम भी झड़का लिया, बेरा है किसा यो माणस। अच्छा बेटी। और बाबा इतने दुख दे रखे हैं, मेरी तो आंखां ते भी अंधी होगी मैं। तो बेटी, भगत तू तो खाया कर चूरमा, और बेटी लगावेगी सुरमा। ठीक है। ठीक हो जाओगी बेटी तेरी आंख भी। बाबा, आंख तो ठीक हो जाएगी, इसकी दारू कोनी ठीक होवे। दारू छोड़ देवेगी के इसकी दारू? छोड़ देगा बेटी, छोड़ देगा, तेरे घर में इब कह दी, छोड़ दूंगा। 7 बजे पाछे ना तू, तने पी पी के तने तुम्हारा जीना हराम कर रखा है मेरा। जब आज से छोड़ ही दी, महाराज जी ने कह दी तो। और थारी बातां का भी अमल करूंगा मैं। बढ़िया नहीं अमल करे तू। ले बेटी, सुरमा ला ले। बाबा, ये तो चिमरान लाग रहा है। शर्मावै है बेटी, पर आंख की सफाई कराई हो। यो बाबा का सुरमा है बेटी। भगत इतना पीटा है बेटी, दारू पी गया जिब कोनी। अच्छा बच्चा, चंगा, चलते हैं बाबा जी। ल्या बेटा, किमे दान दक्षिणा है तो बाबा की। महाराज जी, थमने बेरा है, दान दक्षिणा तो इब तो है कोनी, और फिर थम गेड़े मारदे रहे करियो। ये तो थमने बेरो म्हारी हालात किसी हो रही है। थारा के बाबे के रोज रोज आवां हैं। महाराज जी। तो फेर ही होवै कि बेरा साल में आवां, 2 साल में आवां, 10 साल में आवां। महाराज जी, ड्यूटी करनी है बेटा, जो ना आवांगे तेरे द्वारे पे तो हम सस्पेंड हो जावांगे। मोडे तो आज तेरे द्वारे पे हैं, कल पता नहीं कौन से द्वारे पे, कौन से गांव में, कौन सी बस्ती में, कौन से घर पे जाके रह जाएंगे महाराज। महाराज जी, इब तो लाचार हम, कोनी पीसा धेली, अर थमने चक्कर मारदे रहियो, इबकड़ थाने जरूर पहुंचावांगे थारा यो। साची कह रहा बेटा? साची कह रहा। भगवे बाणे ना। ना, काम धंधा में बढ़िया हो जाएगा ना, कारोबार बढ़िया, तो थारा सारा भगवान काम ठाट होंगे। अच्छा बेटा, चंगा साधु, चलते भले, नगरी बस्ती भली। ठीक है महाराज जी। बेटी खुश रहेगी, तेरे घर वाला भी दारू शराब छोड़ देगा बेटी, तेरे घर में बड़ी बरकत रहेगी। ठीक सै बे, मैं भी दारू छोड़ दूंगा। ठीक सै, और अपना गुग्गा मेडी धोक मार के आऊंगा, बाबा कहेगा भाई, थारा कारोबार में बढ़ोतरी होगी। चल के भिखारिया की तरह बैठा है, ऊपर आ जे। इब तो गया बाबा। सुणे सै के? हाँ। बाबा सिद्ध बाबा है और अपन सही बात बताए गया है। आपां गुग्गा मेडी चालांगे और धोक मार के ने अपना बढ़िया काम हो जाएगा सारा। घणा बाबा बुब्बा के चक्करां में नहीं पड़ा करते, ठीक है? एक स्याणा और बाबा, क्योंकि अगर स्याणा आधा घर खाणा और बाबे भी सही हो, तने के बेरा बाबा के बारे में? महाराज जी के बारे में इतना बुरा कोन बोल्या करे। अच्छा, तने के बेरा महाराज जी के बारे में? इब दिख्या कोन तने, अपनी आधा घर की सारी बात बता गया। घर का मेरे बारे में बता गया सारी बात। तेरे बारे में तो सही बता गया, या तो चल मैं तने तेरी बात मान ली मैंने। ठीक है, फिर तू नू बता, ये न जमा धोक पूजा में अटरम बटरम किस किस का कह देवेगा, नू तो बता दे मन्ने। देख, अपने कन किमे ले गया, अपने किमे घर में फायदा होगा, आपां जब बाबा का चोला चोला बनवा के दे देंगे। मेरी बात सुन, चोला बनवा के दे देगा, फिर आओगा, फिर नू कर दो, पुरमासी ने बड़ा धोक मार दो, बड़ा नू कर दो, के के करेगा तू, नू तो बता दे। किमे कोनी फर्क पड़या करदा, घर में सुख शांति रहनी चाहिए। ये पागल कोनी ये लोग। मन के बहम है ये सब। दूर तक धोक मार के आवां। मेरी बात सुन ले, मन के बहम हो ये सब, ठीक है? मन साफ रखना चाहिए अपना। ना, मैं तो देख दारू छोड़ दूंगा, महाराज जी ये बात कह गया, और मेरे बालकां में सुख शांति रहोगी ना, तो मैं तो महाराज जी ने फिर दोबारा बुलाऊंगा। या बात तू इब कहन लग रहा है ना, या 7 बजे पाछे कहिए जब बेरा लागेगा। तू बाबा सही कह के गया कि गलत कह के गया है? कोई ना भागवान, अपने घर में सुख शांति रहोगी ना, तो मैं दारू दूरू सारी चीज छोड़ दूंगा। तू कम से कम मेरे कानी नहीं, अपने बालकां कानी तो देख ले, किसा माणस है तू। जब ही तो कहने ला रहा हूँ मैं ये बात, भाई दारू छोड़ दूं, घर में सुख शांति हो जाएगी। मैंने ना ब्याह ते पहले इतने ख्वाब देखे थे, बहुत ख्वाब देखे थे। नू बोले ना, इतना अच्छा माणस है, इतना अच्छा छोरा है, मन्ने के बेरा मेरे नू भाग कोई ना, तेरे सारे सपने पूरे हो जाएंगे, सारे घर में मौज हो जाएगी। इब्बे तक तो होए नहीं सपने पूरे। कोई नहीं, हो जाएगी। देखूंगी कद होंगे सपने पूरे। चल अच्छा, और बात ना छोड़, गोबर ठा दिया था के नहीं? मैं गोबर ठाऊं था, इतना में महाराज आ गया। तू खड़ा होकर गोबर ठा दे और मन्ने घर का काम करने दे, ठीक है? खड़ा होकर जा। कोई ना, ठीक सै। सुणा दे सुंदर। ठीक सै जाखड़ भाई। कित जावे है? जाऊं के यार, खेत कान जाऊं था। तै भी यार खेत में उलझा रहा है। के करूंगा, उनने 11 मुट्ठी तो करनी पड़े उनकी। मेरी बात सुन, घणे दिन हो गए, चल बैठांगे। ना यार, मन्ने तो छोड़ दी दारू दूरू तो यार। तन्ने छोड़ दी? और यार। के बात है? एक सिद्ध बाबा आया था यार, घर में नू कलेश रहा सारी हाण, काम में बरकत कोनी यार। बाबे किसे बाबे हैं, ये बाबे बकाण के हुए हैं। ना, सिद्ध बाबा आया था भाई। हैं, कई दिन हो गए, चल बैठांगे अपन। ना यार, मेरा जी कोन करदा यार, घरां भी कह दी मैंने, मखा भाई दारू कोन पींदा मैं। अरे यार, चीज छोड़न की कोनी होंदी। देख भाई, मेरा तो जी करदा कोनी। यार, के जी कोन करदा? मार ले छोटे छोटे पैग। अरे घर में दिक्कत हो जाएगी मेरे यार। तो मेरी बात सुन, इब तो तू खेत में जाया। हाँ। अर शाम नै 7 बजे मिल मन्नै ट्यूबवेल पे, अर मैं लेके आऊँ सौदा। समझ गया बात नै? देखिए यार, घर में कलेश हो जाएगा यार। कुछ कोनी होंदा, शाम नै मिलिए, ठीक सै के? चलो भाई, देखांगे। हाँ, इब जाया, ठीक है? ठीक सै भाई। ले खा मेरी गौ माता। सुंदर। हाँ। ठीक है मालिक, राम राम। के कर रहा है? के छानी गेरी है जी। ये तो उसने देखिए बाहर खिंडा रखी है। ये चुग दूंगा जी। ओ। खावै क्यों कोनी ये? हैं? न्यू है, थोड़ी सी दिक्कत बाजी में थी, हाँ। के दिक्कत थी इसके? इब तो दे दी दवाई मैं इसने। अच्छा। अर इब मारया था मुंह थोड़ा बहुत, इब गोबर भी ठीक करया देखो। हो जाएगी ठीक। चिच्चड़ चाचड़ भी कोन तोड़ राखे यार तन्नै। के करूँ जी, सारा दिन काम में बिजी रह जाऊँ हूँ। अरे या, तन्नै जमा ए माड़ी कर राखी, इसकै ये चोट लाग रही, इस पै लगाया कोन किमे? लगाई दी दवाई जी। अच्छा। देखो यार, ठीक सै यार। देख, रूंड आ गया जी इसका। हाथ ना लगाओ। चलो, और तो ठीक हो गया या? हाँ, या तो ठीक है। ठाण में गेर देता फिर भीतर। दांत रहे तो। और वो दूसरी भैंस एक आणी थी, आज कोनी आई? वा आई कोन जी, न्यू शाम नै गाड़ी में लोड करवा दूंगा मैं, गान में बिठा दूंगा। और वो दूसरी भैंस आणी थी आज? वो करया तो था जी मैं फोन। हाँ। तो उन्नै बोले शाम नै भरया दूध पहुंचा दूंगा तेरे कने। चलो, शाम नै आ जाएगी। ले, अरे वो जो अपना जीतू था व्यापारी, वो पीसे दे के जाने थे, आज का टाइम था उसका। वो भी आण की तो कहता जी, भी आया कोनी, देख लो जी, करार सूख गया वो। ये तो फिर आप ही फोन करियो उसने। गलत बात होगी। फिर वो फिरौती मांगेगा। करांगे। और फिरौती ना दियो जी उसने। फिरौती पहले दे रखी है ना उसते। फिरौती जो दिया करे वा, करार से उग गया वो। चलो कोई ना, आ जाएगा। और उसने तै फोन करेगा कि मैं करूं? थाम ही कर लियो जी फोन। अरे वे चूरी चारी दे गया था? चूरी तो दे गया था जी। पहुंचा दी थी फिर उसने? हाँ, पहुंचा दी थी जी। अच्छा। वो खड़की तो 10 बोरी की कहा था जी थाम। हाँ। आठ ए पहुंचाई जी। आठ पहुंचाई है? हाँ। कोई ना, दो और पहुंचा देगा। बैठ। ना जी, मैं थारे बराबर में कोन बैठूं जी। बराबर के होती? अच्छा लागूं जी, मैं तो भीतर से कुर्सी ले आऊंगा जी। भोला ही रह गया। बता, आजकल के मालिक अर के मजदूर होते। बेचारा अनपढ़ ही भोला ही। अरे सुंदर, तेरे तै न्यू कही थी, एक कुआड़ ठीक करवा लिए रे। मेरा फोन करवा दिए, मैं कर दूंगा, इन्हें भेज दूंगा पीसे उसका। जाके तो आया था जी मैं अभी। फिर मेरा नाम को लिया तने? नाम भी लिया था जी, वो 2-3 दिन का नाम लिया जी। और अरे तै लंगड़ा के इब भी चल रहा है कि फर्क है जी। हाँ, दिक्कत रह रही है जी। के करूँ जी, आराम करना बता रहे, फिर काम की दाब इतनी हो जाए। अच्छा। और उस तो दूधिया तो कही थी, वो पीसे दे जाएगा, बालकां की फीस फास खातर भी दे गया था? हाँ, ये 10 एक हजार तो दे दिए थे जी। अच्छा। उसमें फीस भरया था बालकां की। हाँ। क्योंकि बालकां के जूते कपड़े ल्या दिए। और चाहिए? ना जी, जरूरत पड़ेगी जी, फिर बता दूंगा जी। ये भी तो चल गया काम? हाँ, चल गया जी काम। पेपर पापर बालकां के? बालकां के पेपर ही सितंबर के तो दे दिए जी। हाँ। ये आगे देखो, ये रिजल्ट आओगा उनका। चलो कोई बात ना, बालकां ने ना ट्यूशन टाशन की और क्या की जरूरत हो तो टेंशन लेने की जरूरत कोनी। ठीक है जी, आप जिसे मालिक मिल जा तो मन्ने टेंशन लेने की जरूरत है जी। के मालिक हो थे? मैं कौन सा मालिक होया? मालिक तो थाम हो सारे दिन। मेरा तो मालिक है, मेरा तो सारा काम आपके सहारे चल रहा जी। अरे मेरे सहारे के होता, ऊपर आला के सहारे है सारी बात। ये तो ये आपका बड़प्पन है जी, या बात सोचो आप। नहीं, आज के टाइम में नौकर ने नू रखा जाना आपकी जूती। अरे, इसी टाइम आ रही है। के नौकर हो था, मालिक थाम हो यार, काम थाम करो, मेहनत थाम करो, मैं तो थारा दिएड़ा खाऊं। यही तो आपका बड़प्पन है जी। हैं? और जिस तरह तै अनपढ़ रह गया, इस तरह बालकां ने किसी चीज की वो ना छोड़ दिए। कदे डांगरां में डांगर बालकां की ढाल वो कर दे। बालक तो जी ठीक पढ़े जी, आपकी दया है जी। हाँ। टाइम पर फीस पहुंचा दे वो। कोई बात कोनी, फीस फास खातर, किसी भी चीज खातर बालकां ने वो ना रहने दिए। ठीक है? ठीक है जी। ज्वार बीज दियो? हाँ, ज्वार बीज दी जी, 2 कनाल तो जी। दो बीज दी, वो आधा किल्ला और रह रहा था, वो और बीज देंदे। आधा किल्ला में जी मक्का बोवांगे, ये पानी का वारा आओगा ना, हाँ। फिर उसका पलेवा करके ना, फिर बांध करके ना मक्का बीज देंगे उसमें। पड़े वो सतबीर वाला ट्यूबवेल चला के कर देंदे पड़े। खारा पाणी है जी, बीज के और रुपये खराब होंगे अपने। जमा कोनी उसमें बीज? ना जी। और गेहूं तो मेरे ख्याल में पिछली बार अपन बोए थे जिद, उसे तो वो होए थे। गेहूं तो जी पहला पाणी लगाया था उसमें, जब जाम गए गेहूं तो। अच्छा। और फिर बाद में पाणी लगा दिया, फिर तो कर दिया काम वो पाणी। अच्छा। चलो ठीक है, ले वो तो। और जो बाकी 1-1.5 किल्ला है, उसका मैं जो बताऊ थे, वे न्यू कहा था भाई, इन्हीं की कटिंग कर देंगे। वे उनका कर दिया जी सारा काम। अच्छा, दोबारा कटिंग कर दिया, हाँ, फुटाव कर देंगे वे। ये चालू हो ही जाएंगे, फूट रही जी, इतनी इतनी फूट हो रही है। अच्छा। हाँ। किमे उतरण भी लागे है? ना जी, फाल सही आण लग गया उनमें। अच्छा। और स्प्रे मार दूंगा उसका मैं। हाँ। कीड़े काड़े कोनी होंगे उसमें। और सिरसम खातर खाली कर रखी थी उसमें किमे? सिरसम वाली तो खाली पड़ी है जी भी। हो रहा है टेम, उसका भी बीज बाज के एक पासा करो। ये कर देंगे जी, बान करवा के ना छिड़क के बो देंगे जी सिरसम। ये तो बारिश का मौसम हो रहा है किमे, बीज जेड़ी के बारिश बुरिश आ जाए तो, बाद में जब लिकड़िया पहली जो बारिश आ गई ना तो तंग कर देगी। ना, कोनी तंग करे जी, मैं कर दूंगा, मेरे पे छोड़ दियो काम धाम। इतनी ना भड़क लिया करो जी, थारा वफादार है। वो तो ठीक है, भड़क तो मन्नू है भाई, जिसा मेरे कने बन पड़ा मैं करवा दूं बाजार। हम तो बस एक बार ही संभाल जाया करो जी, आके देख जाया करो। बस मैं तो नू ही राजी हो जाऊँ, हाँ ठीक करण लाग रहे हैं बस। हाँ। उसका ना फिर मन नहीं करूँ के जीतू को ना फोन? हाँ, कर लियो जी, उसका करार तो टप लिया जी। देख लो जी करके ना फोन तो। ले आ गया जी ये जीतू तो। अरे चलो आ गया तो और भी अच्छी बात है भाई। राम राम जी। बढ़िया भाई जी। राम राम, बैठो जी। और भाई जीतू? और सुना फिर। बढ़िया, तेरे कने फोन मिलाना था, तेरे फोन नहीं काटा था। अच्छा, हाँ सुना दे भाई। बस ठीक है भाई, अपनी सुना। बस बढ़िया है। मैं तो कहूँ था इसते मैं एक बार फोन कर लिया जीतू को ना, आज आने की कहा था। अरे यार, पेमेंट करनी थी, लेट हो गया था। अच्छा। अरे वो खान साहब था यूपी वाला। हाँ। उसने भी आज दूं, तड़के दूं, 10 दिन खा गया यार वो। कोई बात ना, लेट सेट नहीं चले जाए पेमेंट की। अरे फिर यार पेमेंट थी भाई, ले अपनी संभाल ले। के संभालना होता मेरे यार? गिण लिए भाई तेरे। अरे गिण राखी है, तने दाऊ गिण लिए, ले सुंदर, धर दे। ठीक है। और पानी ल्या, पहले पानी लिया और फिर चाय बनवा दे। हाँ, हाँ। दो गिलास। और सुना? बस ठीक है भाई, बढ़िया। घर परिवार, बालक बस मौजा। चलो बढ़िया है। और अपनी सुना, और खेती बाड़ी? खेती बाड़ी भाई, वो अपना तो सुंदर का सारा चल रहा है। ना, आदमी बहुत मेहनती है, पूरा परिवार बहुत मतलब दिल तै काम करे। ना, आदमी बढ़िया है यार यो। हाँ। मैंने भी देखा था काम करता। काम बहुत करे भाई, सब दिन सारा काम इसे ने साम राखे। बस। अपना तो डांगरा का भी और खेत का भी। लो जी। ओहो, वाह। चाय और बनवा दे थोड़ी। ठीक है। पड़ेगा के? और फिर भैंस मूस और है कोई ध्यान में? भैंस तो इब तो फिलहाल तो ये तीन गां है अपने कने। भैंस तो तने बताऊं था, जे कानी खड़ी है वे दो भैंस। और वो मिल्या तो कोनी यार, मैं गया तो था उसके उधर। कद? गया था मैं, हफ्ता सारा हो गया। कित दाएं बाएं जा रहा हुआ फिर, का तो इंतजार कर लेंदा। तो ये भी देखांगे ले फिर भी। और कोई वो ध्यान में हो? और कोई तो देखा, अपना तसल्ली की तो इसी है कोनी कोई ध्यान में, मैं बता दिया। एक भैंस आज आनी है अपने, वह 4 बजे तक आ जा, 4:30 बजे तक आ जा, वो कहते भरे दूध ही उतार के जाएंगे। चलो ले, देखें। उसकी पेमेंट करा रखी अपन, कल करी थी शायद, वो आज न्यू बोले आज भरे दूध शाम ने पहुँचावांगे। जब आई पहुँचा दे है तो वह देख लिए भाई, आपका समझ में आ जा तो कर लें आपा, कोई दिक्कत नहीं। और वो लाग कड़ रहा है अजय, न्यू कहते घरां गया मैं जी, न्यू बोले बाहर रह से कड़े। बाहर तो उड़े ही जा रहा था वो तो, शाम का नहीं कौन सा काम था? बेरा नहीं, मैं गया था यार, न्यू बोले वो बाहर रहने लग गया। मैं कहा यार, म्हैस मूस देखनी थी उसकी। वो तो बस न्यूए है अपना। ले, चाय ले। मैं तो यार चाय पिया तो कोनी। ओह, थोड़ी ले रहे, ठीक जी, बढ़िया बना। बस, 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 सही। चलो, बढ़िया। लगन ने तो ठीक है उसका काम कुम, और ना घणा लालची, डांगर भी बढ़िया रखे। ले देखांगे ले फिर उसकी भैंसा ने भी। हाँ, तेरी नजर में और कोई हो तो बता दिए मन्ने। और तो बढ़िया डांगर होना है जी, दिखाई जाया करे। बाकी काम ठीक चल रहा तेरा, है? बस ठीक है यार, एक दो म्हैस बिक जे है महीना में, चार बिक जे, पाँच बिक जे, चाल जे सै काम सा। बढ़िया है फिर तो यार। रोटियां का टाइम हो रहा है, घलवा दूं? ना, रोटी कोनी खांदे भाई। तो? मैं एक बार हांसी कान जाके आऊंगा, उड़ै एक म्हैस सै किसे कै। गुजरे हो महल के पाछली साइड में, नेहरू कॉलेज धोरै सी। अच्छा, विराट नगर में? हाँ, वो विराटे नगर होगा शायद। अच्छा। यार, उसकी म्हैस मूस देख के आणी थी यार। एक कब था वो, कोई रिश्तेदार था, वो बोल्या, भाई, उड़ै म्हैस घर में ही है डेयरी में? ना, घर आए बताई। उड़ै एक अपना जानकार है रामकिशन, रामकिशन डेयरी कर रहा है। अच्छा। कोई दिक्कत हो तो उससे पूछ भी लिया। चलो। ठीक है ना? हाँ, ठीक है भाई। चलो, ठीक है भाई। ठीक है, फिर आ जाइए। हाँ, ठीक है। ठीक है, बाकी यार रुकण का हो तो आ जाइए, अपना ही रुक जाइए, और कोई दिक्कत नहीं। बाकी आज मिल जाए तो देख लिए, उसने पूछ लिए। हाँ, मिल जाएगा, नहीं तो मैं फोन फान कर दूंगा, कोई दिक्कत ठीक है भाई। ठीक है भाई। ले भाई, फिर रामसुंदर कड़ै रह गया। तो बैठे बैठे कई देर हो गई। आओ, बस आओ। कड़ै सी बैठा जाखड़। अरे जाखड़! ए यार, उड़ै के करण लाग रहा तू? अरे आ जा यार, कितनी देर होगी धरती टिकती आने। आ जा तै, उड़ै बैठांगे। उड़ै बैठांगे? हाँ, उड़ै कोठड़ा में बैठांगे, उड़ै। ए मेरे यार, सुंदर है। कौन सी ल्या रखी है आज? अरे, माल तो सही ल्या रखा है। अच्छा रे। देर तन्नै कर दी भी। देर तो यार, घरां सारा काम करके ने फिर आया हूँ। अच्छा रे। और जमा नू सारा काम करके आया हूँ यार। अच्छा, उरे बैठागा? हाँ, उरे बैठांगे। यार, माटी पड़ी है उरे। अरे, के बात होगी? अब माटी का खिलौना, माटी में मिल जाओगे, बैठ जाओ रही। ठा ल्या फिर दो ईंट। जमींदार का टाबर किमी कोनी होया करता। अरे, दो ईंट ठा ल्या, उस पर बैठांगे। ले, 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 ईंट ले आऊंगा, ले। ओहो। ले। टैक। बड़ी तो सोफा वर्गी लग गई भैया। ले भाई, एक पैक जाण दे बीच में। ये देखी जाण तो जन्नत में बैठे हैं। गरम है। तो कर दे कि हवा देख निन्ने की निन्ने की। बाकी मौसम भी सही हो रहा है। हाँ। हाँ। कर दे यार, मेरे वो चाटी सी होगी। ए, एकली ठा लिया है वो, किमी खाण ने तो लिया। यार, बाजार का सौदा ल्यावांगे, अपने खेत में किन्नू लाग रहे कितने। ले ले, ले, देख तोड़ के ने। अरे, मैं तो है ना साइड देनी थी यार, मार ही दियो। सुंदर है। हाँ, रामफल। यो काम कद तक करण लग गया था, यो दारू वाला? जिक्र ना करे, आज पैक मारना होते कदा। ना, ना, मैं कोनी पिया करूँ दारू। तो के काम आया था? मैं सानी लेण खातर आया था, सानी ल्याऊंगा अर या साइकिल लेके जाऊंगा। अच्छा, ले जा साइकिल तो। अच्छा। और सुन मेरी बात, हाँ, हाँ। जिक्र ना कर दिए। चलो ठीक है, कोनी ठीक है ना? ठीक है। इब किमी गात मरण कच्छी आई। ओ। ले मेरे बेटे, कोनी डट्या गया तेरे तै? अरे, मेरे कन कोनी डट्या था। अरे, तू नू कहता मन्ने छोड़ दी। अरे, देख्या पाछे मेरे हाथ कांपण लाग जाए। प्यारे जिंदगी छोड़ सकै है या नहीं? तेरा ही बना दी साइड, ये छोल दे। छोलण ने छोल लिया ही। अरे बस थोड़ी थोड़ी घाल है, एक बारी बैठणा भी कई देर। दारू देखे पाछे मेरे कन कोनी डट्या जा। कर, बस कर दे। ठीक का था भाई जाखड़ ते। कड़ै गया तेरा बाबा? बाबा बुब्बा कुछ कोनी होंदा ये। ये बात तो ठग्गू, मूर्ख बनाने का काम करें। तो मैं तने दिन में के समझाऊं था? सही कहा था तू भाई। तने यह बात समझाऊं था, बाबे चक्करां में कदे ना पड़ जी मेरे भाई, घर खलेट हो जाएगा। ले, हाँ। समझा? कोनी पड़ता भाई बाबा का चक्करां में तो। और घर की भी सुणा, क्यूकर है? घर की के तेरे लिए भाभी करया जा चिरड़ चिरड़ मेरे यार, दारू कोनी पीण देंदी। दारू कोनी पीण देंदी? ये लुगाई तो नास की टाटी हो है, जदे तो मैं ब्याह कोनी करवांदा। ठीक रहेगा, ना करवाओगे तो ठीक रहेगा। नहीं, मेरे की तरियां बिरान रहेगा नू। लोगां ने देख देख जी रहा मेरे भाई। मैं तेरे बरगा भाई मिल जाए मन्ने, ये पैक मरवा दिए। नहीं, मन्ने कड़े जगह थी। आपां तो भाइयां खातर नुए जिंदाबाद हाँ। भाई जिंदा रहिए, 100 साल की उम्र लगाओ तेरा भगवान। और आइंदा बाबा से मिलने से पहले मेरे ते मिल लिए तू। ठीक कही है बात तो। सुना, किसी की जिंदगी कट रही तेरी? मौज में कट रही है, तेरा आगे है भी। आपां ले रहे जिंदगी जी से। ठीक रह गया रही, ना ब्याह करवाया तो। के करना यार ब्याह करवा के? खावां पीवां ऐश करां, अपना कोई कमी है किसी बात की? अरे कमी तो कोनी किसी की बात की, के करां? तो बस फिर। लुगाई जीण भी दे। ले ले, चालां भी, अंधेरा होण हो रहा है। ला भी जा खड़े, जमा खोपड़ी घूम गया। टायर बरगे हुए। हाँ। नशे हो गए पूरे। आया कि मैं सराट सा। अरे, या चीजें इसी बनाई है, मर्दां की दवाई है। न्याल कर दिया भाई, डखड़ा तो। और छोड़ देंदा, रात ने नींद आ जांदी? ना रे। जमा नहीं आवा रे। उसकी कां कां ही खा जांदी मन्ने तो। हाँ, ये तो सुनाइए उसने। कह कि मेरा मामन ने के करना है। अरे तो सुनाइए दो पी के ना उसती। आज सीधी डांट मार मार के न्यू कहूंगा, रोटी बना। हाँ। पाणी लाके दे मेरे खातर। ए यार, उसका आगे गोबर ढोंदा फिरे जा है। ना, आज कोनी गोबर गाबर आप गेरे हुआ। ए भी मरे बटे जमाने में लुगाई का गुलाम ए बन के रह गया। अरे रोज पिया दिया कर तू मन्ने, मेरा दिल शेर बरगा बन जाएगा नू। बिना पिया तो यार बहन लुगाई का आगे नू रहना पड़े गुलाम बन के। लिया कर, आगे चलाया कर उसने किमें। आज देखूंगा मैं घरां के एक्टिंग करे थी वा। मन्ने भी कई दिन हो तेरे घर कानी गेड़ा मारे। मार लिया कर आंदा जांदा। मारां है, तड़के जरूर मारां है। ठीक। चलांगे उनके ही घरां, दिन भी छिप गया जमा। ला, लास्ट रह रहे हो, ले ले तू, चलां। मेरे घणी हो जाएगी फिर। अरे ले ले, किमें नहीं घणी ने कि मैं तो और भी ले लूंगा जांदे आने। बना दे तेरा ना, मेरा ना बनाया, मैं और ले लूंगा, तू ले ले, थोड़ा सा ले ले, कोई भी ना। बस। अमृत रस है यो तो। और प्योर। या ले जाइए गेले, मैं और ले लूंगा। ठीक है, मैं आंख में घाल लूंगा या। हाँ। ले भी कर फारी इसने। आहा, आजा चलो। चल। ले भाई। हाँ, मेरी साइकिल को रामफल दे गया। ये क्या करूंगा मैं? पैदल जाना पड़ेगा मन्ने तो। आजा किमें नहीं, पड़दे रुड़े रुड़ ले। खड़े रहे। हाँ। मेरी तो साइकिल भी ले गया आज। मारा गया मैं तो। पैदल, पैदल मैं तो। मन्ने बेरा लाग गया, आज ये फिर पी के आ गया। मैं बताऊंगी, रुक जा। सुनेगी? रे, सुनेगा नहीं तने? तने शर्म आवे के नहीं आंदी, तू बता दे मन्ने पहला। क्या की शर्म होती? क्या की शर्म होती? बिना दारू पिए तू सूधी छिपकली बन जा। आ, खाणा पीणा नहीं चल रहा, तन्नू कर साइड नहीं रोटी खा ले दे। तू चले ना, पहला तू नू कर, आड़े ना कर हाथ ने, ठीक है? तेरे गले में माथा कोन मार दी। मान ले तू बात ने, फिर बाद में पछतावेगी। पानी ले, और रोटी ले घाल। क्या तेरे नौकर लाग रही हूँ के? उरे ने मुंह करके बात करिए उरी। ओपरे ने मुंह करके बात कर ले। के बता? नौकर लाग रही हूँ तेरी। या मोल की लाया था? ब्याह की ल्या रखी है तने। तेरे ब्याह के ला रखी है। नो कोनी तने बजा के ल्या रखी है। मैं भी, ठीक है। जा पानी लेके दे मन्ने। ओ, पानी ला के दे। कौन सा लाडू सब ला के गरम गरम बनाइए और मक्खन घाल के लेइए मैं। हाँ, लाऊं तेरे खातर मक्खन घाल के। लाऊंगी तेरे खातर गू के पकोड़े। ना तने शर्म आवे के नहीं आंदी? आ, क्या की शर्म होती? क्या की शर्म क्यों होगी? तू दिन में तो नू कहा था, "बाबा, बाबा, बाबा", इब कड़े गया तेरा बाबा? अब बाबे बुबे नू आण दे रहे हैं। अच्छा, दारू पिए पाते तने बाबे दिखण लागे। दोपहर तो उनके पैरां का पड़ा था तू। ए, ये नू आण दे रहे, मोड सही है। कड़ के किसी घर में किमी कह आया, किसी घर में किमी कह आया। खाणी पीणी चीज थी, खा पी आया। सैर नहीं सी जा, और रोटी पाणी घाल के लिया के दे मन्ने। मैं तो कोनी घाल के लांदी। गरम गरम सेकी रोटी। क्यां तै सेकी है, नौकर हूँ के तेरी? नौकर ने ब्याह के कोनी ले रखी तने? फिर ब्याह के लाए तो फिर के एहसान कर दिया? तू भी गया था बड़ी मोड़ बांध के, क्यां तै गया था, ना जांदा? ब्याह के ल्याया हूँ, तेरे कने काम करवाऊं? जा रोटी ला। मैं तो कोनी लांदी। जा, साइड देनी जी। ला दे रोटी, खड़ा होके ले ले। मैं तो यो सोया, रोटी घाल दे साइड देनी। तू खड़ा होके जाके आपे ले ले ना रोटी ने, दारू पी के आया उड़ै तै। फिर तेरे टेंशन है कोई बात की? क्यों टेंशन कोनी? तेरे रुपये की पीऊं मैं? तू 7 बजे पाछे दो मूंट पी के आ जा, टेंशन कोनी के? हाँ, पीऊंगा मैं। बोल, के करना तने? फिर मैं चली जाऊं के? इस घर तै लिकड़ जूं मैं? कित जाएगी? 14 बार जा। चल, टप। चल, टप। रोटी ले, मार के। टप। चल। साइड देनी जा, रोटी ले। तो रही तो बात कर दी कोनी तेरे, सुबह तेरी क्लास लेऊंगी, सुबह हो जाएगी सुधी छिपकली तू। बैंड मत बोल, चल रोटी ले घाल के, गरमा गरम मक्खन में आनी चाहिए। चौधरी आदमी है चौधरी। इब तो माथा मार दी कोनी इसके गेल्या, सुबह क्लास लेऊंगी इसकी। आ जा मूत पी के।